संगवारी हो, आप मन ला संझा बेरा के नमस्कार, जय जोहार। काबर कि 4 बज गे हे, तो संझा बेरा कहत हन हम हा, दोपहर भी निकल गे अउ सुबह के बेरा भी निकल गे। अउ अभी आए हन हम हा बारी, अउ स्वागत हे आप मन ला हमर मरार बारी म। देखव कतना मस्त सुग्घर सुग्घर फूल हे, नहीं भूरी? आप मन ह देखे होहू गोंदा फूल, सदा सुहागी, दुनिया भर के फूल देखे होहू। आज धनिया के फूल देखव, ओखर बाद मुरई फूल भी देखाबो आप मन ला। का? ऐसे का? त एक ऐसे का नहीं खावत होही। तो संगवारी हो, ये मन, आप मन ला ये फूल काबर दिखत हे? एखर वजह हे सस्ता, सस्ता। नहीं तो धनिया में ऐसे फूल लगन नहीं देते ना, महंगा रहितिस ना तो बिक जतिस। सस्ता के वजह से फूल लगे हे। अउ अभी थोड़ा बहुत भाई हमर मन के अभी ज़्यादा बारी बखरी वाला काम तो नहीं चलत हे। अउ मैं अलाल हूँ, ओखर सेती अउ नहीं चलय। अब भांटा लगाए ला हूँ मैं, दिमाग खराब हे तोर, वीडियो बना ला। तो ये हे संगवारी, बड़े बड़े लखन टेम्परेरी भांटा लगावत हन हमन। वो भांटा त बता देन भाई, 17 बार बता देन वीडियो में का भांटा हे, कैसे वाइट वाला भंटई हे अउ गुलाबी वाला भांटा हे। तो थरहा ह कुछ हो गे हे, तो सुनना अतेक कन खनस हो, अतेक लग जही हो। मत खन ना भूरी, बहुत अकन हो। ये देखो, ये दे, ये दे, भूरी त नान नान ला खने ल बइठ गे रिहिस अभी। अउ ये दे, मतलब बहुत अकन, 100 पेड़ ले ज्यादा हे। वाह, सर, तोर हाँ, 200 ले ज्यादा हे। मैं ह कम की दी का की कहत रहे हूँ। अउ का ये भांटा बीजा वगैरह ऐसे नर्सरी डालबे ना, तो कुछ सक्सेस होथे, कुछ नहीं होवय, मगर अच्छा रहिथे ले वाला ल भाई, हमर हिसाब में। काबर हमन छोटे किसानी वालन, ज़्यादा 2-3 एकड़ या ओमे बोबे नहीं करत हन। अउ ये देख सकथव कैसे लगावत हन हमन तेला। पानी अच्छा, ये नया बोर ले पानी आवत, मगर जगह जगह पाइप लीकेज हे का गा? नहीं जावत होही पानी उते तो। देख नहीं रे, सब जगह बोहावत हे, तब देखाहूँ तेनो घाटा हे कि नया बोर में अतका पानी आवत हे। काबर वो दिन के वीडियो में की दे रहे हूँ कि पानी बढ़ गे धार। नहीं तो अतेक दूर गे, हाँ, ये संगवारी हो। हाँ, ये ओरिजिनल अतके कन आवत रहिस हे। ये दे, अगर ये सब्बो पाइप ला हटा देबो अउ वो बोर जग लगाबो, तब बने आही ना का थोड़ा? हाँ, तो डबल आथे। हाँ, एक डबल आथे का? एक डबल आथे। वाह, पगली। मत हे का? हाँ, वही जगह रख दे। ठीक, ठीक। जा, जाने वाला की दे। काला? मैं तो लगावत हूँ, चलना, तुम लगाए शुरू करो। तो मन लगाना जब उती हो तो पानी। अच्छा, पुराना वाला बोर में मत कोनो पलोवत का? हाँ, एक कन लगही। वाह, कैसे लगात हस? बीच में होगा, तीर में नहीं लगा। घेर हो जाथे, वहीं पर ही लगाबे तो। तीर में भी लगाबे तो एक पार लगाबे, वो पार नहीं लगे, एक पार नहीं लगाबे। तो रेंगे पर मुश्किल हो हाँ, तो भाई के बीचे बीच में लगाना। तो अतेकन थरहा ह बीचे बीच में कहीं दू दू पेड़ लगात ह। बिल्कुल ऐसे चपक दूरिहा करना पगली, आए 1 फीट दूरिहा रख, हाँ, 1 फीट, हाँ, ठीक, ओतका दूरिहा। ओतका दूरिहा बने हे। काहे नींदे बर, कोड़े बर तक नहीं लगथे गे, तीरे तीर में पेड़ बनाही तहने। त ठीक तो हे। तो अभी संगवारी हो, अभी भांटा तो लगते हे, अउ बाकी अउ का का लगे हे अन्य मरार मन के बारी में, तो आप मन ला देखाथन। थोड़ा से इति बर आहने दे। ये संगवारी हो, हमर देसी भांटा हे, देख सकता। ये दे, देसी भांटा ये ओरिजिनल वाला है ना, बहुत कम मंडी मन में मिलही। ए सिद्धू, जा बेटा, वो नवल गोल। हाँ, ये है गोलिंदा भांटा। अरे बाबा रे, 1 किलो होही का गा? 3 पाव होही ना? ठीक वजन है, बीजहा है। ये बीजहा है संगवारी हो, गोलिंदा भांटा। अउ ये दहू ह बीजहा है मुरई, ये दे, देखव, अइसे बीजहा रखथन पटेल मन। हैं? हट, हट तो बेटा, का कहू बीजहा कहाथे। चप्पल निकालेच नहीं हवं मैं गा। अभी संगवारी हो, आप मन ला देखात हूँ गोभी के बीजहा। तो गोभी के ला मैं नहीं देखे हूँ, कैसे हे करथे एखर ला। हाँ, इसने निकलथे ना। हाँ, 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 ये हे गोभी के, एला छोड़े गे हे, इहू ला। मिर्चा के बीजहा, भांटा के, मतलब जतका लगे हे ना एमे, सब के, सिंगी भांटा तक के बीजहा देखा देथों आप मन ला। रखे गे हे, छोड़े गे हे दादा। हाँ, ये धावा है। एमे डले हे का, का हे गा? धनिया, मेथी। अच्छा, प्याज भाजी पूरा। ये दे। काली कहाँ गंवई जाबे? धमधा? धमधा के गंवई जाही, ओखर बर ये दे सुबह बर तैयारी चलत हे बोझा। नवल गोल अउ गोभी के। अउ हमर मरार मन के ना संगवारी हो, गोभी ज्यादातर इसने हो जाथे। काबर होथे का बता तो? बद्दर, बादर के कारण। बादर के कारण। ये दे, ज्यादातर गोभी ना इसने हो जाथे। लास्ट हो गए, सिरा गया। हाँ, लास्ट हो गए। नया में तो ठीक रहिथे, मगर जबरदस्त है। हाँ। अउ इती बर हे बंधी भाजी। वहा दे मौसी सेमी तोड़त हे, पर हम देख के वो उलंड जाबे वो। देख के बैठे रहिबे। फोटो खींचत हूँ। ये हे बंधी भाजी, इही म पालक भाजी तक हे दे अंदर में। जगह छोटे के कारण प्याज तो एखर पूरा हे हो गए। हव। एला बेचत तो नहीं होही, कांदा रखत होही। कांदा रखी। हव, अच्छा भोगा हे। हमन ला पहिली के लगे संगवारी हो, पूरा प्याज भाजी हो। एक जानकारी अउ दे देथन संगवारी हो, हमर गांव में लगभग 40 से 45 घर के मरार होबो। 40 से 45 घर के मरार होबो, ओमे से चार से पांच घर मतलब सब्जी बोए के अउ बेचे के काम करथे, अउ बाकी के मरार काखरो बारी छोटे हे, त ओमन घर खाए बर लगाथे सिर्फ। अभी आप मन ला लेगे रहे हूँ, वीडियो देखाए हूँ, ओमन हे अउ दू चार घर अउ हे, हमन हन, जेन ह सब्जी बोथन भी अउ बेचथन भी, नहीं भूरी? हव, बोझा करत। अउ हो सकथे ना, त काली हमरो यहाँ बरबट्टी तोड़े के लइक होगे, तोड़ही। कल तोड़ही त परसों लेगबो। काबर अभी ना शीत इतना ज़्यादा हो जाथे ना, सुबह तोड़े में बहुत ज़्यादा दिक्कत होथे। पूरा भींग जथन कि माँ हा शामे कन तोड़बो कहिथे। ठीक हे, जैसे भी हे, जैसे समय में। ये संगवारी हो, ये वाइट वाला भांटा हे, जेन समय भिंडी लग रहिस ना, त इतना ये आवा कीड़ा वगैरह हो गए रहिस हे, मुलायम होय। अउ वही देख ठो सिंगी भांटा हे। ये दे। हट तो बेटा सिद्धू। नोहरहा के एक ठक सिंगी भांटा अउ एक ठक फरे बीजहा काम आ गे, बेंदरा ल अगर बच जाही त। तो बीजहा के रखत ले बेंदरा खा दी, ओला सब्जी खा देना चाहिए। पपीता पूरा झरत हे। अरे एक साल के नहीं होय बने से अभी ओमे तो काला ओ फरही हे होई। कटहल बने बाढ़ गे ना। कटहल हे। पपीता खाएंगे, पपीता खाएंगे। पानी में लेट लगत, काहे कि पानी ला बाद में मन जुगाड़ करिस हे, अगर पानी चला दे रहितिस ना, त भांटा लग जातिस अउ चल दे रहितेन। थोड़ा से हे, एखर रफ्तार तो ऐसे कि 3 दिन लग जाही एमे ले ओमेर जावत नया बोर के। हाँ, एक बात याद आ गे संगवारी हो, एक भैया के कमेंट आए रहिस कि आप मन के नया बोर में कतेक खर्चा आए हे, तो आप मन ला ये बता देथन। तो नया बोर में कतेक खर्चा आए हे, एला बताथन, ओतेक याद तो नहीं आवत हे, मगर 400, 300 कतका ले रहिस हे? 90 रुपया फीट, जोड़ू आय, 90 रुपया फीट लगे रहिस हे गड्ढा करौनी। त अपन हा 385 हो रहिस का पहली वाला, दूसरा के बताथन, दूसरा वाला बोर के 90 रुपया फीट में 405 फीट गहरा होय, एला आप मन जोड़ लव। अउ केसिंग के लगे हे 350 रुपया, न भूरी? 350 रुपया केसिंग के लगे हे। पहली महंगा पड़े, पहली वाला तो, हाँ, पहली वाला महंगा पड़े हमन ला। ये वाला में थोड़ा सस्ता पड़े हे। अउ बाकी जेन बोर वगैरह, का किथे, मशीन मोटर वगैरह के बात अगर करन, तो ओह 60,000 रुपया के लगभग मैं पाइप वगैरह, मोटर वगैरह सब लाए रहे हूँ। बिल ला भी शेयर करे रहे हूँ, तो इसे लगथे एक बेर, या वो शेयर कर दूँ मैं बिल वगैरह ला। तो आप मन जोड़ लो भाई, अतका खर्चा हे। बाकी ओकर बाद 2500 रुपया मिस्त्री के चार्ज, अन्य चार्ज, इति तिति ऐसे लगे। थोड़ा से कंफ्यूज हूँ, याद नहीं आवत हे। आप मन ला बिल वगैरह देख के, पर्ची वगैरह देख के या बड़े भैया ल पूछ के बताहूँ। वैसे बिल पर्ची सब मोरे जग रहिस हे, मैं ही पेमेंट करे हूँ। मगर ये सब बता दे हूँ कि 90 रुपया फीट ले हे, 405 फीट के गहरा हे, अउ 350 रुपया ओखर केसिंग के, जेन ह 80 फीट में केसिंग डले हे दूसरा वाला बोर के भाई। ओखर बाद, हाँ, तान ओखर बाद अउ के ठो पाइप अउ लायन हमन, आठ ठन पाइप अउ लायन, अउ एक ठन पाइप ह 650 या 750 रुपया एक ठन पाइप पड़े, मतलब 60,000 के ऊपर हमर बोर में पाइप वगैरह, मशीन वगैरह में खर्चा आए रहिस हे। तो 1 लाख के ऊपर पड़ गए भाई हमन ला। हाँ, 1 लाख के ऊपर पड़ गए, ज़्यादा याद नहीं आते भैया, बाद में बताऊँ। अचानक से याद आइस तो वीडियो लंबा करना है ऐसे, क्योंकि मैं है ये सब ला। काला नींदे ल धर लिस तोर मम्मी रे। कुछ बोलेगा तू बोल। ए बेटा चल तो व्लॉग बनाया करना, एक दिन व्लॉग बनाए रहिस ना ऐसे। हाँ अबे व्लॉग। संगवारी हो, अभी 5 बजे बर 10 मिनट बाकी हे, बारीक काम हो गे, अउ थरहा तको बज गे, जेन भी हे तेला काली निपटाही ए मन हा, ये देख सकथव। बाकी के चार ऐसे लाइन हे ना, चार डुहरू, वो वाला कोड़ाए नहीं हे, तो बज गे। कल जुआर कोड़ही सुबह, ओमे धनिया भी छीतही, अउ एला जेन कंप्लीट करही, ओखर बाद अउ थरहा हे तेला का करही नहीं जानव। तो भूरी हा साग बर मुरई लाए, ये दे काली के जुआड़ सब्जी के। तो ठीक है संगवारी हो, चलथन। आज के वीडियो कैसे लगिस आप मन ला कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस हो तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू। मिलबो आप मन ला नया ब्लॉग में, जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय।